मारी बह गया नैना दे बूहे। अपनी परंपरा की और अपने माता पिता अच्छा गाया है। कुछ किरपा और किन्ना अच्छा होंदा, गल्ल घड़ी दी नहीं है। सर, जेह्ड़ा आपूं बजाइयै गाना थोह्ड़ा। मैं तकदा हां रहमतां ते। उस्सै सीरीज च असें कोशट कीती। नमस्कार। इन्हीं की कहानी, इन्हीं की जुबानी दे इस खास प्रोग्राम च तुं'दा स्वागत ऐ और मैं तुं'दे कन्नै शम्मी तनवीर। गलांदे न, जेह्ड़े माह्नू अपनी परंपरा की और अपने माता पिता दी जेह्ड़ी बी उं'दी अभिलाषा ऐ और उं'दे कम्म गी अग्गें बधांदे न, ओह् म्हेशा बुलंदियें उप्पर गै जंदे न। इस्सै लेई अज्जै दे साढ़े जेह्ड़े खास मेहमान, ओह् न निर्मल मट्टू होर। निर्मल जी, थुआढ़ा साढ़े चैनल च मता मता स्वागत ऐ। Thank U sir, शुक्रिया बहुत बहुत, तुं'दा बहुत बहुत शुक्रिया। तुस मिगी मौका दित्ता सारें दे सामने आने दा अपने चैनल दे थ्रू, बहुत बहुत शुक्रिया सर। दिक्खो मट्टू जी, अस कौन होंदे आं मौका देने आह्ले? की जे तुं'दे कोल ओह् कारगुजारी ऐ ते तुसें आपूं मौका थ्होआ। फ्ही बी असें जेह्ड़ा, साढ़ा जेह्ड़ा जेके मीडिया हाउस ऐ, इं'दी इक कोशट ऐ कि डोगरी कल्चर ऐ जेह्ड़ा, असें उसी जित्थै जित्थै तक ऐ, ओह् लोकें गी दस्सना ते कन्नै कन्नै हर जगह असें उसी कोशट करनी उसी पजाने दी। जी, जी। उस्सै सीरीज च असें कोशट कीती तुं'दे कन्नै मिलने दी ते अस अज्ज तुसें गी बुलाया ते अज्ज कोशट करगे अस तुं'दे शा शैल शैल गीत सुनगे, की जे साढ़े लोक, तुस बड़ा शैल गांदे ओ। जी। इस करियै अस कोशट करगे, गल्लां घट्ट करगे ते तुं'दे शा जिन्ना होई सकदा गीतें दे माध्यम कन्नै अस फायदा लैगे। ते सभनें तो पैह्ले तुस इक अपनी मर्जी दा कोई माता दी भेंट, कोई भजन, जो तुसें गी अच्छा लगदा, ओह् साढ़े दर्शकें कन्नै शेयर करो। जी। हां, डोगरी माता दी भेंट जेह्ड़ी आपे गाई दी मैं। क्या बात है। तेरी ज्योति दा लिशकारा। तेरी ज्योति दा, तेरी ज्योति दा पौंदा लिशकारा, तेरी ज्योति दा पौंदा लिशकारा, ते चमके प्हाड़ मैया, जे तूं ओढ़नू मां, जे तूं ओढ़नू मां लैनी ऐ लाह्, चढ़दा गुहाड़ मैया, तेरी ज्योति दा। क्या बात है, क्या बात है। बड़ी शैल। गलांदे ना कि जेकर शुरुआत जेह्ड़ी ऐ अपने देवी देवते दे कन्नै होई ते हर बेल्ले गै जि'यां तुस घर बी रियाज करदे ओ ते कोशट थुआढ़ी इ'यै होंदी ऐ कि अपने जेह्ड़े बी इश्ट देवता उ'नेंगी पैह्ले उं'दे नांऽ दा संगीत शुरुआत करचै ते फिर अगली गै पुट्टचै। जी, जी, बिल्कुल। मट्टू जी, तुं'दे पिता श्री बी इस्सै क्षेत्र च न और बड़ा नांऽ कमाए दा उ'नें। जी, जी, जी। बड़ा शैल गांदे न ओह्। जी, जी। बड़े बड़े शैल, ओह् इलैक्शनें च बी बड़ी बारी बारी उ'नें गीत गाए दे न, बड़े बड़े शैल और बड़े मशहूर होए दे उं'दे गीत। जी, जी, जी। ते एह् अपने पिता श्री गी दिक्खियै एह्कड़ी परंपरा अग्गें बधाई जां बाकायदा इसी तुसें कुसै होर कोलों सिक्खेआ जां घर पिता श्री करदे रौंह्दे हे ते भाई नेईं, में बी एह्कड़ी लाइन च गै अग्गें बधना ऐ? जी, जी। ओह् इ'यां गै स्टार्टिंग च तो जिसलै अस छोटे हे ते घर पापा सखांदे हे, पापा कोलों सिक्खेआ। ओह्दे बाद फिर साढ़े गुरु जी उस्ताद देव दिलदार जी। क्या बात है। लुधियाना, उं'दे कोलों मैं सिक्खेआ लुधियाने जाइयै। ते ओह्दे बाद फिर इ'यां चलदा रेहा, गुरु जी कोलों सिक्खेआ, पापा कोलों सिक्खेआ। ते बीए म्यूजिक कीता मैं गुरु जी कोलों लुधियाने जाइयै। जी। ते निर्मल जी, पैह्लो पैह्ल तुसें कि'यां एहसास होआ कि अ'ऊं बी गाई सकना? कुद्धरे ऐसी जगह गाया जां घर गाया जां कुसै ने आखेआ भी, "क्या बात है निर्मल भाई, तू ते बड़ा अच्छा गाना ऐ।" तुसें ओह् कदूं एहसास होआ अंदरों, "भाई, हून में गाई सकना"? क्योंकि बाहर निकलने शा पैह्ले दिक्खो, जिसलै तुं'दे पिता श्री ने आखेआ, "भाई, हून निर्मल, तूं जित्थै मर्जी खु'ल्ला ऐ।" पैह्ले ते उं'दे कन्नै कोशट, "चल भाई, मेरे कन्नै जित्थै जाना।" जी, जी, जी। मतलब, तुसें पैह्लो पैह्ल ओह् केह्ड़ा गीत जेह्ड़ा तुसें एहसास कराया कि में कलाकार, सिंगर बनी गेआं? जी, जी। दिक्खो, जि'यां पैह्ले पापा कन्नै ग्रुप जेह्ड़ा साढ़ा म्यूजिकल ग्रुप, साढ़ी म्यूजिकल फैमिली ऐ, मेरे पापा, मेरे चाचा, सारे म्यूजिकल फैमिली ऐ। ते पापा दे कन्नै बी में ऑर्केस्ट्रा दे बिच काफी बार गाया। बिल्कुल। ओह्दे बाद इंडिविजुअल केई बारी, अप्रूव्ड आं में ऑल इंडिया रेडियो तों, मेरा बी ग्रेड ऐ। ते ओह्दे कन्नै कन्नै केई बारी इ'यां होंदा, जि'यां तुस आखा दे कि कुछ अलग चीज, जि'यां इक बार में कुतै गा दा हा, सत्संग गै चला दा हा, ते उत्थै इक ना, कोई इ'यां कोई भगत आया, कटरे तो आए दे हे ओह्। उ'नें सुनेआ मी ते मी सुनियै ते उ'नें अपनी ना जेह्ड़ी घड़ी पाई दी ना हत्थ दे बिच, घड़ी खोह्ल्लियै ते मी देई गे। क्या बात है। बहुत अच्छा गाया आपने, बड़ा अच्छा लग्गेआ मी, जेह्ड़ा इ'यां उ'नें प्यार दित्ता अपना, है ना? मतलब, तुसें दिलै कन्नै एहसास होएआ कि में किश अच्छा गाया ऐ। कुछ किरपा और किन्ना अच्छा होंदा, गल्ल घड़ी दी निं ऐ। जी, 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 जी। गल्ल ही मान दी। जी, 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 जी। ओह् घड़ी मिगी लगदा तुसें बड़े शैल तरीके कन्नै इल्ले तक्कर बी सांभी दी होनी। जी, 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 जी। की जे ओह् जेह्ड़ा आखदे ना, पैह्लो पैह्ल जेह्ड़ा सम्मान मिलना, सम्मान दी कोई कीमत निं होंदी ऐ। जी, जी। ओह् करोड़ां रपेऽ, केईं बारी तुसें दिक्खेआ होना, सचिन तेंदुलकर हुंदा बैट 2 करोड़ च ते 3 करोड़ च बिकी गेआ, उसी हीरे थोह्ड़े लग्गे दे हे। जी, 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 जी। ओह् सचिन तेंदुलकर ने गिफ्ट जेह्ड़ा खेढे दा जेह्दे कन्नै, ओह् सम्मान हा। उ'ऐ तुसें उत्थै गाया। गल्ल घड़ी एह् थोह्ड़ी कि घड़ी करोड़ें दी, लक्खें दी। जी, जी, जी। भामें 1 रपेऽ दी की निं होए, मगर जिसलै ओह् तुसें गी ओह्दी गाने ताईं दित्ती गेई, जी, ओह् ते फिर तुं'दा मान सम्मान बधी गेआ, तुसें बी अंदरों फील होएआ कि हून में गाई सकना। नाले सर, दिक्खो ना, अपनी चीज खोह्ल्लियै देना, हां, दिक्खो, बड़ा जिगरा चाहिदा। जी, जी, जी। ओह् मिगी हल्ले बी याद ऐ। ओह् गीत साढ़े दर्शकें कन्नै शेयर करो। जी, जी। एह् बी अपनी जेह्ड़ी चलो मचेला 2010 दे बिच। क्या बात है। हां, थुआढ़ियां कैसेटां बहुत न। जी, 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 जेह्दे बिच तुं'दा बी योगदान। तुस। इक तूं ना करे ते करूं केह्ड़ा, मेरियां सब्भै जरूरतां पूरियां न। लोकी तकदे न ऐब गुनाह मेरे, ते मैं तकदा हां रहमतां तेरियां। नेड़े आ गेआ चंडी दा मेला, भगतां नूं चाऽ चढ़दा। क्या बात है, क्या बात है। साढ़ा गलांदे न कि जम्मू शैह्र ऐ जेह्ड़ा मंदरें आह्ला शैह्र ऐ। जी, जी, जी। 5-5 मीटर, किलोमीटर बी निं उप्पर देवी देवतें दा स्थान ऐ। कुतै वैष्णो देवी ऐ, कुतै बाबा अमरनाथ ऐ, कुतै बाह्वे आह्ली ऐ, कुतै मां मचेला ऐ, कुतै शिव खोड़ी ऐ। जी, जी। मतलब, दिक्खो, भजनें आह्लें गी बी किन्ना अच्छा इत्थै स्कोप ऐ कि गैं गैं उप्पर देवी देवतें ते उं'दे नांऽ दी भेंट बनाई देओ। जि'यां में कल परसों गेदा हा, तुसें में सनां कि बड़ी शैल जगह ऐ, कठुए तो अंदर जंदी ऐ जगह, नगरी, जित्थै पंजाब दा बार्डर मिलदा ऐ। जी, जी। बाला सुंदरी माता दा मंदर ऐ, 800 साल पुराना। उत्थै ते बड़ी शैल गाथा ऐ। और आप शंभू जि'यां ओह्दे च न, जी, जी, इ'यै उत्थै मूर्ति निं ऐ उं'दी, मतलब उ'नें दर्शन दित्ते दा शिला दे रूप च। अच्छा। ते एह् साढ़ी परंपरा और बड़े शैल, और उप्परों तुं'दे जेह्ड़े कलाकार उस मां दे गुणगान करी करियै, ओह् सुनने उप्पर सुहाग होई जंदा ना। ते ओह् इस करियै चार चंद लग्गी जंदे न, ते बड़ी शैल गल्ल ऐ। हून असें चाहिदा इक थोह्ड़ा शैल जेहा कोई, इ'यां कोई पंजाबी गीत जां जेह्ड़ा अपना तुं'दा, जेह्ड़ा तुसें आपूं गाए दा ऐ। जी, जी, जी। जि'यां थुआढ़ियां बड़ियां कैसेटां न मार्केट च, जी, जी। बड़ी शैल शैल, तुस यूट्यूब पर बी होगे ओ। जी, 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 जी। ते उं'दे च जेह्ड़ा तुसेंगी लगदा कि भाई, में कमाल दा गीत ऐ और बड़े शेयर होए दे न, ते ओह् साढ़े दर्शकें कन्नै शेयर करो। याद सतावे, याद सतावे, वे माया तेरी याद सतावे, याद सतावे, याद सतावे, वे माया तेरी याद सतावे। पलकां चों होने बरसातां सोहणेआ वे, जदों याद तेरी आवे। अक्खियां चों होने बरसातां सोहणेआ वे, जदों याद तेरी आवे। मुकदियां नहीं ओ फिर रातां सोहणेआ वे, जदों याद तेरी आवे। पलकां चों होने बरसातां सोहणेआ वे, जदों याद तेरी आवे। क्या बात है, बड़ी क्या बात ऐ। में आपूं उं'दे कन्नै काफी बार मिले दा। जी। देव दिलदार जेह्ड़े तुं'दे उस्ताद न, जी, जी। ओह् पैह्ले इत्थै जम्मू गै रौंह्दे हे। जी, जी, जी। ते बड़ा मी उं'दे कन्नै मिलन होएआ। हून पिच्छें जेहा लास्ट टाइम पत्नीटाप आए दे हे ओह्, ते सौभाग्य होएआ मेरा बी उत्थै जाने दा, ते उं'दे कन्नै मलाटी होई। ते थोह्ड़े सेह्तों ढिल्ले हे थोह्ड़े जेह्। जी, जी। हां, ते उं'दे दो बच्चे न उं'दे, है ना? जी, जी। ओह् फारेन कंट्री च काफी अच्छा कम्म करा दे न। जी, जी। ते तुस बी उं'दे गै चेले चाटे ओ, उं'दे गै बेटे गै लाइक, जेह्ड़े उस्ताद होंदे न, उं'दे अग्गें बच्चे अगर नेहा कम्म करन। मिगी एह् गल्ल दस्सो, एह् जेल्लै तुस आपूं बजांदे ओ, जी, जी। ते आपूं गै गांदे ओ, जी। एह् असान होंदा ऐ जां दूआ बजाए ते आपूं गाना, ओह् असान होंदा ऐ? सर, जेह्ड़ा आपूं बजाइयै गाना, थोह्ड़ा प्रैक्टिस जैदा करनी पौंदी। इ'यां ते कोई बी गाई लैंदा ना, इ'यां ते सिंपल कोई बी गाई लैंदा, कोई होर बजाई लैंदा। अच्छा। पर जेह्ड़ा आपे बजाइयै गाना ते फिर जेह्ड़ा बेसिक जां पूरी, हां, एह् मतलब, टीचिंग पूरी। हत्थ बेही गेदा होंदा ते तां इ'यां थोह्ड़ा अच्छा लगदा ऐ। जी, जी। नेईं ते इ'यां मुश्कल होंदा कि आपूं बजाना बी ते ओह्, फिर एह् ऐ कि हत्थ पैर थोह्ड़े घट्ट हिलदे न, इ'यां केईं गाने बजाने आह्ले होंदे, ओह् हत्थ पैर ल्हाइयै, जी, जी। ओह् आखदे कि असेंगी मजा निं आंदा बजाने दा ते असें हत्थ पैर ल्हांदा, क्योंकि तुस, और दूआ दिलदार होन जि'यां तुं'दे उस्ताद न, ते उं'दी ना इक गजलें उप्पर बड़ी अच्छी पकड़ ऐ, जी, जी, बड़ी अच्छी गजलां गांदे न। जेकर कोई गजल अच्छी जेही तुसेंगी आंदी ऐ, जी, जी। पर कोशट करनी जेह्ड़ी अपनी होए तुं'दी, जेह्ड़ी आपूं गाई दी होए जां आपूं कुसै ने लिखी दी, तुसें गै कीती दी होए। की जे अजकल दा जेह्ड़ा जमाना सोशल मीडिया दा, ते कुसै दी गाई दी होए ते ओह् फटाफट भई ऑब्जैक्शन करी दिंदे। ते अस निं चांह्दे कि थुआढ़े जेह्ड़े अपने तुसें बजाए दे न, गाए दे न, उ'ऐ साढ़े दर्शकें कन्नै शेयर करो। एह् में गुरु जी दा गै। क्या बात है, बहुत बढ़िया। डुब गया, डुब गया, डुब गया सूरज मेरा शहर तेरे। क्या बात। मेरी धुप्प सारी तेरे नाम हो गई। ऐना ही बहुत है के मेरे खून ने रुख सिज्जेआ। ऐना ही बहुत है के मेरे खून ने रुख सिज्जेआ। की होया, की होया, की होया जे पत्तियां ते मेरा नाम नहीं है। की होया जे पत्तियां ते मेरा नाम नहीं है। मेरा सूरज डुब्बेआ है, तेरी शाम नहीं है। क्या बात है, क्या बात है। बड़ा शैल ऐ, बड़ा अच्छा लगदा जिसलै आपूं गै बजाओ ते आपूं गै गाओ। जि'यां तुसें पैह्लें गलाया कि आपूं गाने कन्नै एह् ऐ कि आपे बजाने कन्नै कि अपना लैह्र पूरी रौंह्दी ऐ, कोई कुसै उप्पर स्हारा निं रेही। जी, जी, जी। ओह् गलांदे ना, कुसै दे मुंढे उप्पर बंदूक रक्खियै ते निशाना अग्गें पिच्छें होई सकदा ऐ। जी। निर्मल जी, पर तुं'दे कन्नै गल्लां बात करदे करदे ना ते इ'यां समें, इ'यां गलांदे ना कि सभनें थमां बड्डा समें ऐ, समें सभनें थमां बड्डा बलवान ऐ, उसी, ओह्दी कदर करनी बी चाहिदी ऐ। पर केह् करचै, असें बी समें दे अंदर गै सारा एपिसोड जेह्ड़ा त्यार करना पौंदा, की जे 20-22 मिंट बिच गै असें सारा कुछ मकाना होंदा। ते कन्नै गपशप लग्गी ऐ, बड़ी शैल गल्लां बातां होइयां न। ते कोशट करगे अस, जां फ्ही तुं'दे कोई शैल जगह कुदरे तुं'दा प्रोग्राम होग, उत्थै आगे अस, ते जां फ्ही दोबारा कुतै बलागे, की जे समें दी बड़ी टकोह्दी थाह्र ऐ, ते ओह्दा ध्यान असें रक्खना पौंदा ऐ। जी, जी, जी। Thank U तुं'दा। एह् हे निर्मल मट्टू होर। अगली बार कुसै नए कलाकार की, नमीं शख्सियत की जां कुसै नमीं जगह जाइयै अस फ्ही तुं'दे कन्नै रूबरू होगे। तां तकर मिगी ते मेरी पूरी टीम गी देओ आज्ञा। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।